हेलो स्टूडेंट्स, जय जगन्नाथ। आज वीडियो आम डिस्कसन करवा गोटे नोटिस अच्छी जोटा कि आसाम राइफल्स तरफ अच्छी शिलंग तरफ तो नोटिस कर ऑफिस ऑफ द डायरेक्टर जनरल आसाम राइफल्स जोटा कि नोटिस अच्छी आपणकर टेक्निकल आउ ट्रेड्समैन रिक्रुटमेंट रैली 2022 उपर अच्छी आपणकर रिक्रुटमेंट अच्छी 2022 जोटा कि आपणकर आसाम राइफल्स नोटिस करची आपणकर जो रैली हम आसाम राइफल्स तरफ टेक्निकल आउ ट्रेड्समैन रैली हम सेटा आपणकर 1 सेप्टेम्बर 2022 रे एग्जीक्यूट हम। यहाँ गोटे सर्ट नोटिस आसी जोटा कि 1380 वैकेंसी पोस्ट पाई गोटे सर्ट नोटिस आसी। फुल नोटिस आपणकर पाखापाखि एप्रिल 30 सुधा आसीज। एप्रिल 30 सुधा आपणकर फुल नोटिस आसीज। तो आम देखी ना कौन कौन रिक्रुटमेंट अच्छी कौन कौन अच्छी। तो फास्ट कथा आपणकर ब्रिज आउ रोड पाई 17 वैकेंसीज अच्छी। क्लर्क पाई 287 वैकेंसीज अच्छी। रिलीजियस टीचर पाई आपणकर 9 पोस्ट वैकेंसी अच्छी। ऑपरेटर रेडियो लाइन पाई 729 पोस्ट वैकेंसी अच्छी। रेडियो मेकानिक्स पाई 72 पोस्ट वैकेंसी अच्छी। आर्मर पाई 48 वैकेंसी अच्छी। लैबोरेटरी असिस्टेंट्स पाई 13 वैकेंसी अच्छी एवं नर्सिंग असिस्टेंट पाई 100 वैकेंसी अच्छी। वेटरनरी फील्ड असिस्टेंट पाई 10 पोस्ट वैकेंसी अच्छी एवं पैरामेडिकल AYA पाई 15 वैकेंसी अच्छी। वाशरमैन पाई 80 वैकेंसी अच्छी। टोटाली अच्छी 1380 वैकेंसी रिलीज होती। तो आउ गोटे कि जोटा कि स्पोर्ट्स कोटारे आप 140 पोस्ट आसबार अच्छी जोटा कि द आस्पिरेंट्स आर हियर बाय एडवाइज टू जोटा कि से कही आप रेगुलर फर्दर अपडेट पाई आसाम राइफल्स वेबसाइट को चेक करूँ। वैकेंसी एंड आर टेंटेटिव इज सब्जेक्ट टू वेरिएशन आसाम राइफल्स राइट टू मेक चेंजेस द कैंसल विदाउट आसाइन माने आसाम राइफल्स जब भी चाहिए आपणकर चेंज कर डेट आ जदि किसी इनकेस एनी क्वेरी अच्छी नंबर जो दिखाई 0364258198 नंबर रे कॉल करंतु। ये 3टी नंबर दिखाई। तो ओवरऑल यहाँ गोटे सर्ट नोटिस थिला जोटा कि आसाम राइफल्स तरफ तार मेनली फुल नोटिस आसीज रिसेंटली आसीज। यार माने रैली रे पाखापाखि 1 सेप्टेम्बर रे एग्जीक्यूट होबार अच्छी रैली। तो आपण माने जो माने प्रिपेयर करूछन्ते डिफेंस जॉब पाई कि पुलिस जॉब पाई से माने फिजिकल प्रैक्टिस करंतु। फिजिकल प्रैक्टिस पाई जेहेतु आसीनी किसी नोटिस आपण को ऑनलाइन फास्ट फॉर्म भरिया पड़ो। ता पूर्व आपण बहुत टाइम अच्छे ऑलरेडी एटा एप्रिल मास जून जुलाई अगस्त सेप्टेम्बर तो 4 मासर समय आपण पार अच्छी 4 मंथर टाइम आपण पाखर अच्छी। तो आपण भलसे प्रिपेयर हूँ। फास्ट कथा 24 मिनट रे 5 किलोमीटर रनिंग प्रैक्टिस करूँ जोटा कि आपण को हेल्प करियो फिजिकल प्रैक्टिस टेस्ट क्वालिफाई करने को। तो यहाँ ओवरऑल तो नोटिस आसीनी नोटिस आसिले जना पड़ो तेणुक आप फिजिकल प्रिपेयर करूँ। आउ जो फर्दर अपडेट आसो मु अपडेट देदेवी चैनल को सब्सक्राइब कर दिंतु। जो फर्दर नुआ नोटिस आसो मु चैनल अपलोड करदेवी तेणुक चैनल को सब्सक्राइब कर दिंतु। वीडियो को लाइक कर दिंतु एवं सांगसाथी जो मैंने आपंकर पुलिस डिफेन्स जॉब प्रिपेयर होती जूनियर हूँ आपण सान भाई हूँ सान भाई भौणी जो मैंने प्रिपेयर होती कति वीडियोटा शेयर करूँ कारण से मैंने वीडियो देखिकी इंस्पायर हेबे आ निज प्रैक्टिस आ पाठ पढ़ार कंटिन्यू करेंगे। तो ये वीडियो एंड करवा आज। जय जगन्नाथ।